जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै presented by Rama Films. जलावे ससुराल के जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के करायौ कात देतै हमारा सुधार आगे हमारा सुधार के अग के करायौ कात देतै हमारा सुधार आगे हमारा सुधार गे रहबै चाहे जैबै देबै सिनमा गोली मार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के सबके हाथ कलम हमारा बम है खेलो नावा कैल रंगदारी हमारा काम है के सोनावा गे सोना सबके हाथ कलम हमारा बम है खेलो नावा कैल रंगदारी हमारा काम है गे सोनावा के करायौ कात देतै हमारा सुधार आगे हमारा सुधार गे रहबै चाहे जैबै देबै सिनमा गोली मार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के जलावे हमर घर हाकै जलावे ससुराल के मांझी जी के नाम छपतै कोट सगर थाना बात बात पर मर्डर होतै ले लेबै जानवा बुझली गे मांझी जी के नाम छपतै कोट सगर थाना बात बात पर मर्डर होतै ले लेबै जानवा प्यार से नहीं मनतै समझबै हथियार से समझबै हथियार से रहबै चाहे जैबै देबै सिनमा गोली मार गे जलावे हमर घर हाकै जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै जलावे ससुरार गे जलावे हमर घर हाकै Presented by